जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप सब मन हा? आशा करथों कि सब स्वस्थ और मस्त हो। स्वागत है आप सब मन के मोर चैनल रिंजू खांडे ब्लॉग में। कैसे हो आप सब मन हा, कमेंट में जरूर बताहू। आज तो हमू मन बहुत अच्छा हवन, आज हमन बहुत खुश हवन, काबर कि हमन हा आप मन के आज जवाब दे ल आए हवन कुछ बात के, ओखर वजह से आज हमन हा स्पेशल आप मन के लिए थोड़ा सा सज धज के ब्लॉग बनावत हवन। आज के मौसम बहुत अच्छा हवय, आज धूप भी नहीं करत हवय, मस्त मौसम है जी। घुमा लेगबे का? हाँ। कहाँ? हमन जाबो संगवारी हो कल घूमे ला, आज तो नहीं जा सकन, कल संडे है तो कल जाबो। आज मोर कुछ काम है ना। तोर से ही मिल रही से मैं जानत रही हमने। संगवारी हो हमेशा बोलथे कि घुमाए नहीं ले जात करके, तो मैं हा संडे के ला हमेशा घुमाए ले जात हूँ। तो इस बार भी आने वाला, मतलब कल संडे है तो कल ले जाहूँ। मेरा क्या फायदा? हमन एक अच्छा जगह जाने वाला है, ओला भी आप मन ला दिखाबो, हमार ब्लॉग में बने रहिहू। अब बहुत दिन से आप मन के कमेंट आत हे संगवारी हो। का बात है, आप मन ह हमन ला देख के सिर्फ एक ही कमेंट करथव, सबसे ज्यादा कमेंट यही रहिथे, जेला आज मैं बताने वाला हवं। तो आप मन ह हमर ब्लॉग में पूरा बने रहिहू आखिरी तक। आज सब क्लियर कर देथों, तेने ठीक रही, काबर कि वो बोलथे नहीं, का बोलथे जी वाला? नहीं पता जी का बोलथे। संगवारी हो, घर के काम हमार कुछ होय नहीं है, और रिंजू ल देख सकत हो आप मन हा कैसे काम धाम में ध्यान नहीं देवत हे। ये तरफ पूरा बिखरा के रखे हवय, और ये तैयार होय रानी बरोबर घूमत हे मोर बाई हा। तोर ना? तो घर के काम न कर भाई कुछ कुछ, पूरा बिखरे बिखरे पड़े हवय। संगवारी हो, ये रिसा गे हा, एला मनाए लगही। तो कैसे जी, फिर रिसा गेस का? आज संगवारी मन के जवाब देना है, तो मन ला अच्छा से बताना है भाई। तो मारत नहीं हो, घबरा मत तैं हा। संगवारी हो, डरा गे रहिस भन मोल मारत हे करके। नहीं मारो भाई, अपन पत्नी ल कैसे मारूं, अपन प्यारी पत्नी ला। हाय हाय, इतना सुकून। तो चल हट, काम करने दे। तो करना। यही चाहत हूँ मैं, हाँ, काम यही चाहत हूँ मैं। देखा ना संगवारी हो, अभी जवानी ल पार नहीं करे, बुढ़ी हो जाऊं कहा। तो संगवारी हो, एखर मेरन मैं आज गिन गिन के काम करवाहूँ। मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है। चल तो सबसे पहली तैं हा ये सब कपड़ा मन ला जमा, जेन बाहर में बैग वैग। मैं करथों तेन काम ला, मत बोले कर, मैं सही बताथों। ले ना करना। सब काम ला कर, घर के आदमी अस मोर। तो हमन डायरेक्ट अपन टॉपिक में बात करथन संगवारी हो। तो यहाँ के देख सकते हो एकदम व्यू तो आज सुहाना हो गए। और रिंजू बोलथे भी कि मोल घुमाए उमाए ले जाए नहीं करके। आज के मौसम ला देखते हुए मोरो मन करत हे घुमाए के, लेकिन का करबे, कुछ काम धाम से मैं नहीं ले जा पाऊँ। तो हम संडे के जरूर जाबो और ओला भी आप मन ला देखाबो। और टॉपिक हवय हमार, टॉपिक आप मन ला पता है, आप मन बहुत कमेंट कमेंट करके पूछथव कि भैया आप मन के काम हो गे। तो ये काम वाम कर रहे हो करके खुश होत हवय भई हा। अतना जल्दी काम निपटा दे। हाँ, तो कपड़ा बस ला तो रखना रहिस ओमा, तेखर बर अतना ना काम बचे करत रही हवय। देखा तो संगवारी हो, मुहिल चमकात हवय। तो तै बोलत हस ता कि तो चमकात थोड़ी ना हो। तो संगवारी हो, चला हमन आज के टॉपिक ला यहीं पर चालू करथन, बकवास ला बंद करके। है ना तो संगवारी हो, बने रहो हमार वीडियो में। हमन आप मन ला बताथन कि वो टॉपिक का हरे और आप मन के कमेंट का हरे वाला। आप मन के कमेंट रहिस हवय बहुत दिन से, अब हमन ह बतावत हवन, तो आप मन ह हमर मन के ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हवा, आप सब मन के कमेंट ए रहिस हवय कि तोर लव मैरिज शादी है या अरेंज मैरिज शादी है, ऐसे करके हमन ला बहुत झन बोलत रहिस हवय। बहुत आदमी के कमेंट आथे संगवारी हो इंस्टाग्राम में और लाइव आबे त, और यूट्यूब में भी कमेंट करथे कई झन मन के, आप मन के लव मैरिज हरय कि या अरेंज मैरिज हरय करके बहुत झन। जरूर बताओ करके। ऐसे नहीं कि लव मैरिज मतलब कि वीडियो बस में बोलत होही, वीडियो बनाथन तेमा, हमन ला कहीं जाथन भी ना तो वहाँ भी बोलथे हमन ला। मोला तो हर जगह पूछथे संगवारी हो, जॉब में जाबे त या तो स्टेटस वगैरह लगाबे त बहुत आदमी पूछथे कि लव मैरिज हरे करके। मोर कलीग्स मन भी पूछथे कि लव मैरिज हरे करके। एक दिन मोर सर भी पूछिस के लव मैरिज हरे का करके, तो मैं बोला मोला भी, मैं रहत रहेंव ना गांव में, त हमार मन के शादी थोड़ा से जल्दी होइस हवय, त गांव के मन भी बोलत रहिस हवय कि तैहा छुपाए हवस हमर से, तैहा लव मैरिज बताए नहीं है, जैसे कहिके। अभी भी, यहाँ तक से अभी भी कोई हमार गांव के मन ह कॉल वॉल करथे ना, त वो मन भी बोलथे, "नहीं रे, तो लव मैरिज रहिस होही," ऐसे करके। और एखर यहाँ के मन तो पूरा ऑल नेवारी भर के मन ह बोलथे कि नहीं, लव मैरिज है, लव मैरिज है, ऐसे करके। लेकिन हमार मन के लव मैरिज, सही बतावत हूँ संगवारी, हमार मन के लव मैरिज नो है ना जी। हमार मन के शादी अरेंज मैरिज हरे, हमार मन के लव मैरिज नो है, लेकिन लव मैरिज से कोई कम नहीं है हमार मन के लाइफ। संगवारी हो, हमन जैसे लव मैरिज वाला मन भी नहीं जियत होही ना, ओकर से भी अच्छा लाइफ हमार मन के है। अरेंज मैरिज करे के बाद लव करो तो ज्यादा बेस्ट है और जिंदगी एकदम आसानी से कट जाही। तो अपन अपन लव अगर हो गए, ओकर बाद अगर शादी करबे तो बहुत सारा मुश्किल आप मन ला देखे ल मिलही। हाँ। लेकिन मैं ये नहीं बोलत हूँ कि लव मैरिज खराब है करके, वैसे करके, हाँ। पर ना, जब एक दूसरे के अंडरस्टैंडिंग पहली से समझ चुके रहिबे संगवारी हो, तो ज्यादातर बातचीत, झगड़ा, लड़ाई होते रहिथे। मैं बहुत ऐसे लव मैरिज वाला पार्टनर कपल मन ला देखे हूँ, जिन मन ह झगड़ा लड़ाई होते रहिथे। हमार बीच भी झगड़ा होथे संगवारी हो, लेकिन बहुत कम में होथे। वो मान भी जथे, ऐसे नहीं है कि बात ला धर के एकदम 2-4 दिन से मुंह फुला के बैठ गए। मैं जल्दी मान जाता हूँ। जल्दी मान जाथे, महूँ मान जाता हूँ संगवारी हो। और सबसे ज्यादा झगड़ा ही करथे, लेकिन मैं नहीं करंव, तैं करथस। सबसे ज्यादा झगड़ा तैं करथस, तैं करथस। मैं नहीं करंव। छोटी बात देख। तो देख लो संगवारी हो, कौन ज्यादा झगड़ा करत हवय, कमेंट में जरूर बताओ। मैं जानत हूँ यही चला कहूँ अब। यही झगड़ा करथे संगवारी हो, मैं नहीं करंव। ले ना तब भाई के। देख सकते हो संगवारी। और एक चीज है संगवारी हो, लेकिन ना हमारे बीच झगड़ा भी हो जाथे ना, तो 1-2 घंटा के अंदर में हम मान जाते हैं, हाँ, मना लेते हैं। हाँ, मैं जल्दी मान जाता हूँ, लेकिन मैं, हाँ, झगड़ा होता हूँ, लड़ाई होता हूँ, सब चीज बातचीत होही हमार मन के बीच में, लेकिन 1-2 घंटा के बाद ऐसे लगथे, रोवासी आ जाथे, तो हर मन में बोल देते हैं, बोल देते हैं, ऐसे करके। तो मैं ही अल्ली जाके बोलूँ, मैं बहुत दिन हो गए, अब अल्ली बोलत हूँ, नहीं पहली ईद से ज्यादा बोलत रहिस हवय। अब मोला समझ आए लगिस हवय ना कि नहीं, झगड़ा होथे त कोई भी होवय, पहली से बोल देना चाहिए मानना चाहिए और मनाना भी चाहिए। मानना मनाना दोनों चाहिए। दोनों तरफ रहिथे, या तो मैं गुस्सा हूँ तो एला मनाना चाहिए, और ये गुस्सा है तो मोला मनाना चाहिए। इसे मतलब करना चाहिए। और हमन ह कभी झगड़ा होता ना, होता ना, त अति मारपीट होता ना। सब मन ला आप मन के कमेंट के जवाब तो मिल गए हवय। और एक बार और बता देता हूँ, हमार मन के लव मैरिज नो है, अरेंज मैरिज है। और अरेंज मैरिज करके हमन ह खुश तो होवन, त होवस ना जी? बहुत ज्यादा। ओहो, का बात है। आज हमन ह, आज नहीं, मतलब शादी तब बहुत खुश हवन। और धूप संगवारी हो, दिल के बात ला जुबान में ला डरे रहिस हे, देख सकते हो। वो तो मैं खुश हवं चे, काबर कि अतना अच्छा से बेचारा मन मोर कमेंट करे रहिन हवय कि दीदी तोर लव मैरिज शादी है, अरेंज मैरिज है करके, तो बतावत हवं तो थोड़ा से अच्छा से बताहूँ ना यार, गर्व से, तो मोर काबर खुशी नहीं। तो आप मन जान सकते हो कि अरेंज मैरिज करे में कितना मजा है और कितना खुश रहिथे। तो देख सकते हो आप मन, फैसला आप मन के हाथ में है, लव करना है, अरेंज करना है, पर जैसे भी है हम तो बहुत खुश हवन, आपो मन रहिहू। आपो मन बढ़िया रहिहू। तो संगवारी हो, ये रहिस हमार अरेंज मैरिज वाला स्टोरी। कैसे लगिस हवय आप मन ला, हमला कमेंट करके जरूर बताहू। चैनल में नया होहू तो हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। आप मन के सपोर्ट हमारे लिए बहुत मोटिवेशन रही। अउ आवैया वीडियो में बताबो के हमन ह कब मिलेन, कब बात करेन, हमर पहली फोन में कब बात होइसे, मैं पहली बार एखर मेर कब आए रहे हूँ, एला कब मिले हूँ, अउ एखर घर के मन मोला का बोलिन हे, का स्वागत करिन हे, वो सब के बारे में आप मन ला नेक्स्ट पार्ट में बताबो। तो आज के वीडियो ला हमन यहीं तक रखथन। कुछ बोलना है का? हाँ। बोल। और वीडियो ला लाइक करहू, मोर चैनल में नया, चैनल ला सब्सक्राइब करहू और बेल आइकन के घंटी ला भी दबा दहू। और हम लोग के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, बाय बाय। बाय बाय संगवारी हो।